पकौड़ा। तो चलो बनाथन। ये कटा गे, ये बेसन घुल गे हवय, अउ एमा डाल के अच्छा से ये वाला भुजिया निकलत हे। मखना भाजी के पकौड़ा, ये दे मखना भाजी के पकौड़ा। हाँ संगवारी भाई। हाय संगवारी भाई ना, गरम गरम भुजिया। संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। स्वागत हे आज के नए वीडियो में। अउ आज संगवारी हो गिरत हे पानी, अउ कभी 11 बजे पानी गिरत हे संगवारी हो। तो मतलब 11 बजे पानी गिरत हवय, अउ एकदम मतलब का हे, पानी वानी गिरथे ना ऐसे मौसम में, भजिया पकौड़ा खाए के मन लगथे। तो आज नया स्टाइल से मतलब नया से बना, जैसे मान लो जाए, गोभी पकौड़ा हो गे, अउ लाल भाजी मिला के बनाए जाथे, लौकी है ना, बंधी भाजी। तो आज हर संगवारी हो कि मखना भाजी के का कहिथे पकौड़ा खाबो आज। तो आज अभी खाबो, अभी तोड़त हन ना, मखना भाजी के पकौड़ा खाना है। खान कर स्वाद एक बेर बनाए रहे संगवारी, तो मस्त जब मना मखना भाजी, मतलब मखना भाजी संग में खात हस, ऐसे टाइप के मतलब एकदम टेस्ट अच्छा रहिथे, जबरदस्त रहिथे। तो खाबो एकर। बनाना संगवारी हो, एकर बने पकौड़ा। तो चलो बनाथन। अच्छे से मतलब पानी में धोना है, काबर कि मना कंकर कंकर रहिथे, तो मस्त एला अच्छे से पानी को बाल्टी पानी करके अच्छा चिबोर चिबोर के धो के, अउ एला संगवारी हो ऐसे काटना है। ये दे, यही से मतलब जितना हो सके चार पाँच जितना बन सके इसी से काट के मस्त एला छोटे छोटे पौना है भाई, छोटे छोटे पौना संगवारी हो। ये दे बढ़िया से बढ़िया एला छोटे छोटे पौन के बढ़िया से बनाना है। ज़्यादा हो तो इसे करके मतलब वो पौन सकत है। तो ये हरे मखना पकौड़ा भी बनही, तो एकर टेस्ट संगवारी एक नंबर लगथे, है ना, मतलब एकर स्वाद। अउ हल्का से मतलब मिर्ची डाल दे, मतलब भुरका मिर्ची इसी वाला, अउ एकर टेस्ट ना बढ़िया लगथे। अउ मस्त केंची केंची ला संगवारी इसी मतलब तोड़ के, अउ अच्छा से मतलब अच्छा ही धोआ, है ना, अउ बढ़िया से बढ़िया धो के बढ़िया बनाना है। ये दे, ज़्यादा ढेठा जन ज़्यादा चेर रहे संगवारी तो निकाल भी सकत हो, डाल भी सकत हो, तो मैं निकाल देता हूँ। अउ मस्त है ये, पौना है, थोड़ा पास में आके दिखा। ये संगवारी वैसे मतलब एला एकदम छोटे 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 काटना है, अउ ज़्यादा तेल ऐसे करके दे, दो तीन फाँकी, अउ इसे फाड़ दे, ताकि एकर टेस्ट छोटे छोटे रहिथे, जब अच्छा आथे संगवारी, हाँ, ओला खा सकत हो। ये संगवारी हो कटा गे, ये बेसन घुल गे हवय, अउ एमा डाल के अच्छा से फेंटना है भाई। एकर स्वाद संगवारी एक नंबर लगथे, मतलब इतना टेस्ट है एकर स्वाद है, कभी मतलब घर में एला बना के देख सकत हव। अउ एमा मस्त एला अच्छा से फेंटना संगवारी हो, जबरदस्त बढ़िया से। एकर जो पकौड़ा है ना, भारी टेस्ट रहिथे अउ भारी स्वादिष्ट रहिथे संगवारी हो। खाए में आनंद आथे। इतना स्टैंडर्ड इसका मतलब रहिथे, बड़ा भी बना सकत हो, छोटे छोटे भजिया भी बना सकत हो। अउ एमा हल्का से मिर्ची डाल सकत हो संगवारी, पीसी मिर्ची। एती तीन झन के काम चलत संगवारी। ए हा आटा गूंदत हे, पापा ह बेसन एहे करत हे, अउ मम्मी भजिया बनावत हे ना मम्मी? हाँ। पापा नमक एहे डालत हे। मतलब मिर्ची संगवारी हो अपन हिसाब से कम ज्यादा डाल सकत हो। भई गे, भई गे, चुप्पुर हो जाही। तन चुप्पुर इतना नहीं खा पा। सब मतलब मिक्स कर देना है। अब ओकर बाद बनाना है। तो बस अभी वो वाला भजिया निकलत हे, तो देखात हूँ एकर मतलब कैसे बनथे अउ कैसे एकर स्वाद रहिथे तेला। तो कमेंट करके बताओ संगवारी हो कि मतलब मखना भाजी के भजिया कौन कौन खाए हो, कहाँ कहाँ बनाथे, एला कमेंट करके बताओ। अउ वीडियो में पहली बार हो तो चैनल ला सब्सक्राइब करके बेल आइकन प्रेस कर दो, ताकि नए नए ऐसने मतलब का का जिनिस के का का बनथे, है ना, छत्तीसगढ़ी में, मतलब छत्तीसगढ़ में, छत्तीसगढ़ी का संगवारी हो, सॉरी, छत्तीसगढ़ में ना मतलब हर भाजी के मतलब पकौड़ा बना सकत हो, खा सकत हो, है ना। अउ एक और से ये संगवारी कि मतलब ना धनिया जो पत्ता रहिथे ना, है ना, तो पहली जो का है मतलब ओन्हारी बोअन खेत मन में, तो ओकर जो नीचे के जो पत्ता पत्ता रहिथे ना, वो मस्त उबाल के ओकर सब्जी संगवारी में एक नंबर ओकर सब्जी लगथे। अभी तो खैर नहीं, अभी के तो जैसे वो बोअत ना पत्ता वाला धनिया बहुत आवत हे, तो जब भी मतलब अब आप मन के डहार मतलब खेत में उन्हारी वाला, है ना, जब उन्हारी दिन आई, धान मन कटे होथे, ओकर बाद उन्हारी आथे, तो जब भी मतलब धनिया बोआई ना सके तो पत्ता तोड़ के मस्त उबाल के और मस्त रांध के खा सकत हो। इतना टेस्ट रहिथे संगवारी हो, इतना टेस्ट रहिथे बहुत ज्यादा। तो हमारा ये तरफ कोई भी बनाही है कहीं ना कोई ना, तो मैं यहाँ बना के आप ला देखा दूँ। तो अभी संगवारी हो अभी बनात हन पकौड़ा। संगवारी हो अब ये बनात हन पकौड़ा ला, मखना भाजी के पकौड़ा। अउ भर भर के झबोड़ा। ये भुवनेश्वरी बनावत हे भजिया। तो ज़्यादा जलाना भी नहीं है संगवारी हो, अभी तो ये थोड़ा बहुत बचे हुआ है, ओकर बाद निकालना है एला। मतलब ज़्यादा कड़क सेकबे तो टेस्ट एकर बढ़िया नहीं आवे। अब ये नॉर्मल वाला भजिया है, ये दे। अइहू मस्त फूले संगवारी हो, तो कई झन दुकान के लाबे ना, तो मतलब चेपटी चेपटी हो जाथे, एकदम कड़क, मतलब अच्छा रहे नहीं। तो वीडियो में लास्ट बने रहा संगवारी हो, ये कहाँ से लाना है, कौन से दुकान में अच्छा से मिलथे बेसन, ते मैं बताहूँ। और वहाँ के बेसन संगवारी हो, हमेशा मैं वहीं से ले लाथँव, मतलब एक नंबर रहिथे वहाँ के बेसन ह। तो वीडियो में लास्ट बने रहा, कहाँ मिलथे हमर गाँव में, कौन से दुकान में, तेला बताहूँ मैं। तो ये संगवारी हो गए, रेडी हो गए हैं। बन गए संगवारी हो, रेडी हो गए मखना भाजी के पकौड़ा। ये पूड़ी सोहारी। अउ लोकेश कहाथे संगवारी हो, सोहारी बर आटा हे करके, काय सोहारी, काय सोहारी कथे, सोहारी तोला पता नहीं रहिस जी, भुला गे रहिस। अपन संस्कृति कैसे भुला जाबे गा, सोहारी मतलब तो पूड़ी उड़ी तो अभी मतलब ही उसने जी, पहली सोहारी, भजिया, ऐसे कहा है। बन गे दे मखना भाजी के पकोड़ा। हाँ, संगवारी हो, ए दे। अउ मिर्ची तला हे, अउ ये बिना मखना भाजी वाला। ये दे, वो हरा भजिया, ये हरा भजिया। अउ ओती बनावत लोग के सब पूड़ी। अब भुवनेश्वरी बेलत हे भाई सोहारी। अब एती मैं खावत। अउ श्रद्धा खात हे। चलो, एला बन गे संगवारी हो, दबाल धर लीच श्रद्धा, दउआ, विष्णु, अउ ये दे मोर, भुवनेश्वरी के, लोकेश के। एकर मन के दू दू ठन सोहारी बचे कत्थन। तो चला संगवारी खाथन, मस्त हे दे। अइसना संगवारी भजिया ना गरम गरम खा, मस्त तुरंत निकलत हे, तुरंत गरम गरम खाना। तो अउ एकर ज्यादा मतलब टेस्ट अच्छा हे, बुरा ना तो अब भाजी मिले हे ना, तो टेस्ट थोड़ा कम लगता है। अभी टेस्ट अच्छा है। तो चला संगवारी हो, आज तो हमन खाथन भजिया, अउ वो में मखना पकौड़ा भजिया। तो कौन कौन खाए संगवारी हो, कमेंट करके बताओ मखना भाजी के पकौड़ा। तो मिलथन अगले वीडियो में नया भाजी के नया पकौड़ा बनाए बर, है नी? मतलब कुछ भी। तो चलो मिलथन, मैं दुलार देवा तो जय जोहार, जय छत्तीसगढ़, बाय बाय।